एक है नी, एक गांव हो, बी गांव के मायने दो सासू बहू ही, सासू बहू ही जणा आपगे नी बणा लेती रोटी, खा लेती। और एक दिन चढ़ जातो, सागीड़ो दोपहर चढ़ जातो, 9-10 बज जाती जण वे उठती, अर आंगणा बुआरी काढती न कोई बात है आपगे नी, जिको चेजा आपगे कमार ले आती, कोई बाड़िया में और काम कर आती, और आपगी रोटी बणा लेती, जितो आटो ले आती, जितो ही बणार खा लेती। और कोई आंगणो बुआरती न, कोई बाखळ बुआरती न, कोई बर्तन धोती न, की कोनी करती। और आपगी दोपहर आपगी नहाती न, कोई धोती, और आपगी 12-1 बजे, 11-12 बजे उठती, और आराम सूती रेवती, मांचा पर सूती रेवती। जणा आपगे बी आलसी बे, जणा आपगे नी बे की करती, बी घरे नी, सगळी नगरी में एक शिव जी और पार्वती आया, शिव जी और पार्वती आया, जण सगळी नगरी में देख्या, सगळी नगरी में देख्या, और बस सगळा नगरी में के भूखा हां म्हे तो, जणा आपगे सगळी नगरी में देखता, देखता, देखता बायण घर गया। बायण घर गया, जणा आपगे शिव जी है नी, पार्वती कहे के नी, शिव जी, शिव शंकर, किस्यो घर देख्यो है, ई घर को पाणी कोनी भावे, देखो किस्यो घर देख्यो है थे, ई घर क्यों आया, चोखा चोखा घरां लारे। के देख देख, रुक जा पार्वती। जणा आपगे केवे के म्हे नी जिको थारे घर रोटी खायां, जण केवे म्हे कठूं खुवावां रोटी, म्हे तो म्हारे आटो ल्यावां, म्हे तो सासू बहू दोनों कमार लेवां आटो, जितो म्हारो खा लेवां, और म्हारे कन बंचे ही कोनी एक ही। 10 रोटी कमावां, 20 रोटी कमावां, कमा जितो ही आटो ल्यावां, जितो ही म्हारो खा लेवां। जणा आपगे नी, जिको ना, ना, थारे घर ही रेस्यां। जणा आपगे शिव जी पार्वती बठे रह्या रात ने, रात ने रुक्या। जणा आपगे नी, जिको रात ने बा रुक्या और दिन के सूं आपगे नी, शिव जी और पार्वती आपगे नी, पार्वती ने कह्यो के पार्वती नहीं, हाँ, शिव जी पार्वती रुक्या जणा आपगे नी, जिको बाने आपगे दिन के 4 बजे उठाण दिया, के खड़ी हो जाओ। आप उठ गया, नहा लिया, धो लिया शिव जी पार्वती। और बाद में नी जिको बान सासू बहू दोन्यां ने के खड़ी हो, जण खड़ी होगी, जण केवे के सगळो आंगणा आसरा बुआरो, बाखळ बुआरो। जण आंगणा आसरा बुआरिया, बाखळ बुआरी, जण के ये क्यांगा आया है, के ये तो उठण सुत्या रहण दे कोनी, आधी रात के उठा दिया। जण आपगे के नी खड़्या हो, जण आप खड़्या हो गया, खड़्या हो गया, जण आपगे नी बच्चा आपगे के नहाओ धो, नहा लिया, धो लिया, नहा ली, धो ली, जण के दिया धूप करो भगवान का, जण भगवान का सगळा फोटो धोई, दिया धूप करया। बाद में केवे, जण पार्वती ने कहा, पार्वती तू नहा धो। पार्वती फूटरी नहा ली, धो ली दिन गई। जण आप पार्वती ने कहा, पार्वती तू रोटी कर। जण पार्वती रोटियां बनाई, पार्वती रोटी बनाई, जण थोड़ो सो आटो हो, बिंग पांच ही रोटी बनाई। पांच ही रोटी बनाई, जका मायने पार्वती शिव जी जीम लिया, पार्वती जीम ली, अर वे सासू बहू जीम ली, अर रोटियां वे बीती बीती पड़ी और बियां ही पड़ी हो रोटी। जण के ओ के काम है, के ये कुण है? जण बाद में के थे कुण हो, के कुण हो चाहे। जण बाद में नी, जका दिन तो आपगे नी, जको आपगे जीम लिया, जण आपगे के एक तो बात ठीक है, आपां तो आटो ल्यावां नी, ये दिन का सूं उठाणा तो आपां ने, अर बाखळ बुखळ बुआरी, बाखळ बुआरी, आंगणा बुआरी, सगळा बुआरे जोड़ा करया, अर बच्चा आप रोटी बनाई, तो आ लुगाई रोटी बनाई, पांच बनाई, जका में आपां सगळा धाप गया, अर रोटियां पड़ी है बंचेड़ी, अर बिंग मायने वंचती कोनी, दो रोटियां वंच गई। जणा बाद में नी जको कहे, ओ काम ठीक है नी। जण बा दूसरे दिन आपगे कह के, दूसरे दिन शिव जी और पार्वती तो गया, शिव जी और पार्वती तो कैलाश पर आपगे उड़ गया, उड़ गया। जणा आपगे बियां ही, बे दूसरे दिन आप सासू और बहू, दिन चढ़ गयो, 10 बज गई, जिताणे उठी कोनी, उठी कोनी, बियां ही आलसी दूजो बियां ही होगी। जणा पाछी बियां ही हो गयो। जणा आप आयो शिव जी और पार्वती 10-15 दिनां पाछा घूमता घूमता आया, जण बी घरे ही आ गया, बी घरे ही आया, जण आप कह, हनी जको बी घर आया, जण शिव जी केवे, पार्वती केवे के ई किस्यो घर देख्यो है? जण आप कह काल लेवे तो शिव जी ने तो ठा हो, के शिव शंकर ने तो ठा पड़े, भगवान ने तो ठा पड़े, के आपां की करो, चाहे भगवान ने तो ध्यान नी पड़े नी। जण आपगे नी, जको आया, जण आपगे नी, जको बी घरे ही आया, जण शिव जी केवे, के देख पार्वती, किता ही समझा दियो, कितो ही दे दियो चाहे धन। तो ये देखा जी आपां का, ओ तो बो घर ही है के शिव जी आपां रुक्या जको स्वामी, जण केवे के नी आन किता ही समझा दियो चाहे बिता ही होसी। तो बांगो कर्मां में लिखेड़ो विषय ही, तो बिसी आलसी दूजो ही वे सासू बहू, तो आलसी दूजो ही रे सी भगवान के घरे, वे बांगे कोई भगवान की करना कोई होवे कोनी नी, कोई मन में करना की होवे कोनी नी, जका बिस्या ही रेवे। भगवान की कोई राखे ही कोनी, जाणे भगवान की के तो करां, जका राखे कोनी नी, जको भगवान को बिस्यो ही रे सी यार, भगवान को करे नी, तो भगवान की आपां देखो, सुबह उठे, जल्दी उठे, बाद में सगळो आंगणो, आसरा बुआरे, और बाहर नी बाखळ बुआरे, गली बुआरे, और बाद में नहावे, धोवे, बाद में रोटी करे, जका घरे लक्ष्मी आवे। हे महाराज, सुख शांति राखे महाराज सगळा नी। और सगळा ही महाराज कहानी सुनिया मेरी, और अच्छी लागे तो थे लाइक करिया, कहानी सुनिया महाराज शिव शंकर की।